सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में आउं रुख सिंधी अवां भेनरुनि भाउरनि दोस्तनि ऐं साथियुनि सां मुख़ातिबु आहियां। मुंहिंजे तरफ़ां अवां खे सलाम। उस्ताद अॼु पाण हिक सिंध जे उस्ताद बाबति ॻाल्हाईंदासीं जेको मौसीक़ी जो उस्ताद आहे। उस्ताद मंज़ूर अली ख़ान। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे सुर में उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे सुर में वींदसि यार मरी तुंहिंजे दर्द फ़िराक में, वींदसि यार मरी तुंहिंजे दर्द फ़िराक में जा ॿोल कननि ते पवण शर्त, दिलियुनि में दॿिजी वियल बाहि जूं चिणगूं वरी बबड़ बणिजी पवंदियूं हुयूं। सिंध माथिरी जा माण्हू पंहिंजे हिन पुट ते बजा तौर फ़ख़्रु कनि था। हू मौसीक़ी जे दुनिया जो बादशाह हुयो। माण्हू खेसि फ़न जे दुनिया जो उस्ताद चवंदा हुया, पर हू उस्तादनि जो बि उस्ताद हुयो। हू असल में सिंधी मौसीक़ीअ जो इमाम हुयो। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो असुलु नालो त महमद ख़ान हो ऐं शिकारपुर शहर में 1922 ईस्वीअ में जनम वरितो, पर सिंध समेत सॼी दुनिया जा माण्हू खेसि उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे नाले सां सुञाणंदा हुया। संदसि ख़ानदान जो तालुक़ ग्वालियर जे क्लासिकल मौसीक़ी जे नामवर ख़ानदान सां हुयो। महाराजा रणजीत सिंह जे दौर में ही घराणो पंजाब में अची आबाद थियो, जंहिं बैदि उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो पर ॾाॾो उस्ताद शादी ख़ान उतां लॾे अची सिंध जे शहर शिकारपुर में रहाइश इख्तियार कई। शिकारपुर में उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो जनम थियो। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे वालिद जो नालो उस्ताद जमाल ख़ान हुयो, जेको जमालो ख़ान बि सॾिबो हुयो। संदसि ॾाॾो करीम बख्श ख़ान बि नाले वारो गवियो हुयो, जंहिं 1911 में जार जे 5 जी जशन ए ताजपोशी जे मौक़े ते सिंध जे ॻाइणनि मौसीक़ारनि जी अॻुवाणी कई हुई, यानी नुमाइंदगी कई ऐं खेसि उते हुस्न कारकर्दगी जो एज़ाज़ मिलियो। उस्ताद मंज़ूर अली ख़ान मौसीक़ीअ जी इब्तिदाई तइलीम पंहिंजे वालिद उस्ताद जमाल ख़ान खां वरिती। उनखां पोइ पंहिंजे सोट सींधे ख़ान खां मौसीक़ी जी तरबियत हासिलु कई। उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान, आशिक़ अली ख़ान ऐं उस्ताद उमेद अली ख़ान जो बि हू सोहबती ऐं हमअसर हुयो। उस्ताद मंज़ूर सभ खां पहिरियां 8 सालनि जे उमिरि में पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कयो, मौसीक़ी जे दुनिया में दाख़िल थियो। वरी 1940 में हुन 18 सालनि जी उमिरि में शिकारपुर में थींदड़ मौसीक़ी जे मुक़ाबले में हिसो वरितो ऐं उते पंहिंजो नालो कमायो, कामयाबी माणी। अहिड़ी तरह हू 18 सालनि जे ॼमार में नाम्यारनि मौसीक़ारनि जे सिफ़ में दाख़िल थी। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जा वालिदैन बाद में शिकारपुर मां लॾे अची टंडरो आदम में रहिया ऐं पोइ उस्ताद मंज़ूर अली सॼी ज़िंदगी टंडरे आदम में गुज़ारी। जून 1947 में उस्ताद मंज़ूर अली ख़ान ऐं उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान जे विच में मौसीक़ी जो हिकु दिलचस्प मुक़ाबिलो थियो। इहो मुक़ाबिलो कराची में थियो, जेको सॼे बर सग़ीर में उन खां ॿाहिरि मशहूरु थियो। ही मुक़ाबिलो उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान ऐं उस्ताद मंज़ूर अली ख़ान में ही मौसीक़ी जो मुक़ाबिलो 3 ॾींहंनि ताईं जारी रहियो। मौसीक़ी जे उन इहे मुक़ाबिले खे ॾिसण लाइ आम माण्हुनि खां सवाइ उन दौर जा नामवर मौसीक़ार उस्ताद उमेद अली ख़ान, उस्ताद आशिक़ अली ख़ान ऐं उस्ताद बीबो ख़ान बि उते मौजूदु हुया। उन मुक़ाबिले में शरीक थिया। इन जे मुक़ाबिले में उस्ताद मंज़ूर अली ख़ान कामयाबु थियो। अहिड़ी तरह हिन मौसीक़ी जे मैदान में पंहिंजी हिकु मख़सूस जाइ वालारी ऐं हिकिड़ो पंहिंजो अंदाज़ इख्तियार कयो, जेको आहिस्ते आहिस्ते मुस्तहकम थींदो रहियो। अॼु ताईं सिंध जो को फ़नकार संदसि मक़ाम खे पहुची न सघियो आहे। उस्ताद मंज़ूर अली ख़ान उस्ताद मुराद अली ख़ान ऐं उस्ताद बीबे ख़ान खां हिकु ख़ासि तान सिरी सिखी, जेका सिर्फ़ु मंज़ूर अली ख़ान ई ॻाए सघंदो।
उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे संदसि महान कला ऐं गायकी ते खोड़ सारा एवार्ड बि ॾिना विया। 1960 में खेसि बिटशाह में शाह लतीफ़ जे उर्स जे मौक़े ते बहार मौसीक़ी जो एवार्ड ॾिनो वियो। उस्ताद मंज़ूर खे इहो एवार्ड नाम्यारे शाइर मखदूम मोहम्मद ज़मा तालिबुल मौला जे हथां ॾियारियो। जॾहिं त वरी खेसि सचल एवार्ड, लतीफ़ एवार्ड ऐं सगा एवार्ड खां अलावा ॿिया बि एवार्ड मिलिया। उस्ताद मंज़ूर खे 1978 या 1979 में पाकिस्तान सरकार तरफ़ां प्राइड ऑफ परफॉर्मेंस यानी तुमग़े हुस्न कारकर्दगी जो सदारती एवार्ड पिणु ॾिनो वियो। उस्ताद मंज़ूर अली ख़ान जी गायकीअ जो हिकु मख़सूस ऐं अनोखो अंदाज़ हूंदो हो। जॾहिं बि हू ॻाईंदो हो माण्हुनि खे ख़बर पवंदी हुई केतिरो परे वेठल हुजनि, किथे सिर्फ़ु उन्हनि जे कननि ते जॾहिं आवाज़ु पवंदो हो सम्झी वेंदा ते उस्ताद थो ॻाए, उस्ताद मंज़ूर अली ख़ान जो आवाज़ु आहे। हुनजो एॾो आवाज़ु मशहूरु थियो, हुनजो पंहिंजो हिकिड़ो अंदाज़ हुयो। संदसि इहो अंदाज़, उस्ताद जो इहो अंदाज़ वरी संदसि शागिर्दनि बि इख़्तियार कयो। हिन वक़्तु सिंध में जेकी बहितरीनु ॻाइणियूं आहिनि उन्हनि में अध खां वधीक उस्ताद मंज़ूर जा शागिर्द आहिनि या शागिर्दनि जा शागिर्द आहिनि या शागिर्दियाणियूं आहिनि। उस्ताद जे कुझु मुख्य शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में ॻाइणनि में आबदा परवीन जेका पाण हींअर वॾो नालो बणिजी चुकी आहे, अनवर हुसैन विस्तड़ो, मोहम्मद यूसुफ, उस्ताद मोहम्मद यूसुफ, वहीद अली, उस्ताद वज़ीर अली, उस्ताद गुलज़ार अली, अहिड़ी तरीक़े सां ज़ुल्फ़कार अली, मज़हर हुसैन, उस्ताद मज़हर हुसैन ऐं मियां नज़र हुसैन शामिल आहिनि। सिंध जो ही नाम्यारो कलाकार, मौसीक़ी जो माहिर, सिंध जो फ़ख़्रु 9 सेप्टेम्बर 1980 ते असांखां हमेशह लाइ विछड़ी वियो। अहिड़ी तरह हू सिंध जे मिटीअ में मिली हमेशह लाइ अमर थी वियो। उस्ताद मंज़ूर अमर थी वियो।